लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। जय। पवन सुत हनुमान की जय। जय। बोलो संत समाज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जस, जो दायक फल चार। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। छत्तीसगढ़ के पावन धरती में विराजमान ये पावन नगरी, अउ ये नगरी के पावन भुइयां में बोहावत हे मंदाकिनी, प्रयागराज, त्रिवेणी संगम, पतित पावनी, मानस रूपी गंगा के धार। अउ ये मंदाकिनी पावन गंगा में डुबकी लगावत आज के रामचरित मानस के सुनइया जतेक संत समाज बइठे हे, सकलाय हे, राम कथा सुनत गुनत, ओ मोर दाई ददा बरोबर, मोर कका काकी बरोबर, मोर ममा मामी बरोबर, मोर दीदी भांटो बरोबर अउ मोर भाई बहिनी बरोबर, आप जम्मो झन के श्री चरण में स्वरधारा मानस परिवार ओनवा पीपरहंटा के नान्हे नान्हे लइका मन के तरफ से बारंबार प्रणाम हे। ये जम्मो संत समाज ला सकेल बटोर के रखइया, हंसावत, रिझावत, गुदगुदावत, लजावत अउ राम कथा के यात्रा करावत मंच में सुशोभित होवत हे, वो संचालक महोदय तथा संचालिका महोदया के श्री चरण में हमर नान्हे नान्हे लइका मन के तरफ से बारंबार प्रणाम हे। कतेक बड़े भाग हे कि आज ये मानुष तन ला पाके मंदाकिनी पावन गंगा में सुंदर डुबकी लगावत हन। जे गंगा ला पाए बर भागीरथी कोन जनी कतका दिन ले तपस्या करे रहिस होही, तब कहीं मुश्किल में स्वर्ग से धरती में गंगा अवतरित हो रहिस हे अउ राजा सगर के पुरखा तरे रहिस हे गा। जे गंगा ला पाए बर निषाद राज केवट कतेक अकन प्रतीक्षा करे रहिस हे। जे श्री राम के चरण रज रूपी गंगा ला अपन गली खोर गांव तक ले जाए बर गुरुजी महाराज शंकराचार्य कतका कन आंसू बोहाय रहिस हे। अउ जे श्री राम के चरण रज रूपी गंगा ला अपन लंका तक ले जाए बर रावण बेचारा कतेक अपमानित हो रहिस हे। आज इहां के आयोजक मन हा भागीरथी बन के, शंकराचार्य बन के, निषाद राज केवट बन के, ये मंदाकिनी पावन मानस रूपी गंगा ला अपन गली खोर में उतार के अपन परिवार ला तारे के प्रयास करे हे। हमू चाहथन कि आप सबला जतका अवसर प्रदान करे हे कि ये पावन गंगा में डुबकी लगा लो, हमू चाहथन कि डुबको, सोसन भरहा डुबको, पर बड़ विचित्र डुबकत तुमन, हल्ला कर कर के डुबकत हो, चिल्ला चिल्ला के डुबको कथों मैं तो। पर डुबकते मत रही जहू, नी डुबकईच में भुला जहू मौसी। सोसन भरहा डुबक लो अउ डुबके के बाद उतर जाव। कहाँ? ये राम रूपी समुद्र के खाल्हे में। अउ उतर के माड़ जाव, अउ माड़ के देखो, इहाँ दू ठन चीज हे गा, सुतई घलोक हे अउ मोती घलोक हे। जेन ला मोती धरे के हे ते मोती धर लुहू, अउ जेन ला सुतई धरे के हे ते सुतई धर लुहू। तुहर मन घर दूध होत होही त करौनी वरौनी कोरे काम हे मौसी। ये रामचरित मानस में दू पात्र हे, एक राम जे मोती हे, एक रावण जे सुतई हे। एक सीता जी मोती हे अउ सूर्पनखा सुतई हे। यद्यपि सुतई से ही मोती के उत्पत्ति होय हे, पर सुतई अउ मोती में का अंतर हे? आज आओ यात्रा करबो ये रामचरित मानस के लंका कांड के माध्यम से। भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। आनंद कंद भगवान की जय। आज की आनंद की जय। नगरी ग्राम की जय। बोलो वेद माता गात्री की जय। शांति कुंज हरिद्वार की जय। जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हनुमंत लाल महाराज की जय। पहला घंटा बचपन का, दूसरा घंटा जवानी, तीसरा घंटा बुढ़ापा रे बंदी, सुनिए राम कहानी। चल जाबो संगी रे, हरि के तरस आवत गाँव मा। प्रभु के तरस आवत गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस आवत गाँव मा। चल जाबो दीदी वो, हरि के तरस आवत गाँव मा। हरि के तरस आवत गाँव मा, प्रभु के तरस आवत गाँव मा। हरि के तरस आवत गाँव मा, प्रभु के तरस आवत गाँव मा। चल जाबो दीदी वो, हरि के तरस आवत गाँव मा। चल जाबो दीदी वो, हो। अगरबत्ती नरिहर प्रभु में चढ़ाबो, हे मोरे दीदी प्रभु में चढ़ाबो। अगरबत्ती नरिहर प्रभु में चढ़ाबो, हे मोरे दीदी प्रभु में चढ़ाबो। दुनिया ला ये मना के, दुनिया ला ये भुला के, हिरदे मा बसाबो आवत गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस आवत गाँव मा। चल जाबो दीदी वो, हो। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, हे मोरे दीदी सब ज्ञानी आवे हे। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, हे मोरे भैया सब ज्ञानी आवे हे। प्रभु चरण ल छूके, प्रभु चरण ल छूके, सब मुक्ति पाए हे आवत गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस आवत गाँव मा। चल जाबो दीदी वो, हरि के तरस आवत गाँव मा। हरि के तरस आवत गाँव मा, प्रभु के तरस आवत गाँव मा। हरि के तरस आवत गाँव मा, प्रभु के तरस आवत गाँव मा। चल जाबो दीदी वो, हरि के तरस आवत गाँव मा। चल जाबो भैया रे, हरि के तरस आवत गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस आवत गाँव मा। सियापति रामचंद्र की जय। सुनि दसकंठ रिसान अति, तेहि मन कीन्ह विचार, कि राम दूत करय मरौं बरु, यह खल रत मल भार। सियावर रामचंद्र की जय। आदरणीय मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे लंका कांड। अउ लंका कांड ला सब झन कथे नहीं, उल्टा कर देबे त का हो जाथे, काल के डंका ना। अउ सही में एक समय अइसे आइस ते राम पूरा ना लंका नगरी में काल के डंका बज गे, काल के डंका बज गे। अउ रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती कथे, दिया बरइया तक नी बाचिस, माटी देवइया नी बाचिस। वो सब पहिली ल मर गे, तब ओकर ददा मरिस बाद में। ओकर सबो बेटा, नाती वाती सब झर गे। तब आखिरी में रावण, "अब मैं जा रहा हूँ" किहिस। हैं? ये हाल होइस, काकर जानथो? एक कनिक गलती हे ना, एक कनिक गलती हे। न सुरपनखा पंचवटी में जातिस, न वो राम लक्ष्मण बर मोहातिस, न वो भई खइक नाक कान कटातिस, न सीता के हरन होतिस, न ये रावण के मरन होतिस मौसी, न कुछ नहीं होतिस। ओतकीच बात हे, ओतकीच बात हे, ओतकीच कारण हे। हाँ, वो गिस, अरे एक भाखत पूछ लेतिस रावण ह, "कस बहिनी नाक कान ला काट दिस कथस, दू झन राजकुमार आहे कथे ह, त काबर काट दिस वो नहीं पूछतिस कस, मैं बड़ा विचित्र हे भई।" पूछबेच नहीं करिस गा। हव। अरे काबर काटिस, हमन ला त नी मारत हे कोनो, बता ना। जब तक के ते गाली नहीं देबे, कोनो ल मार दिही जी, कोनो बता। सड़ाक ले से दे दी कर। नहीं मारे भई। काबर काटिस बहिनी? कहीं गलती त करे होबे? नहीं पूछिस। हमर छत्तीसगढ़ में रिवाज हे, एक भाखा पूछ ले, हे नी? काबर एकदम गलत रिवाज हे। एको कनिक जोड़ी जामर झगरा नहीं, सास बहू झगरा नहीं, ससुर सन झगरा होही त सुट ले भाग के चल देथे ना। ओ रे भगैया। तरो पूछ ओला, काबर भाग के आय हस मोर पतिव्रता बेटी, अइसे कहिके। पूछ ना भई, तुरंत पूछ, तत्काल पूछ, ओला बिना पानी दे पूछ, बिना खवाए पूछ, काबर भाग के आय हस? नहीं मोला मारिस तोर दमांद ह। त काबर मारिस बेटी, काबर मारिस? तब फोकटे फोकट मार दिस कही का मौसी, बता ना, फोकटे फोकट मार दिस? नहीं, मैं गारी देंव। त काबर गारी दे? अउ तत्काल ओकर उपाय कर। रावण ला शायद ऐसा करना चाहिए था, रावण को भी शायद ऐसा करना ही चाहिए था कि नाक कान ला तोर काबर काटिस, ओकर उपाय कर तो। अरे, मैं आज ले मोर बहिनी ले एक झापड़ नी मारे हों, कोन होथे वो तोर नाक कान कटइया? गिस अउ सट ले काय करिस? सीता ला चोरा डरिस, अपहरण कर लिस, जेला इंग्लिश में कथे किडनैप कर लिस, हे ना? अउ वास्तव में आज ओकरे परिणाम हे, ते पाय के कथों गा मैं सोचो, ये रामचरित मानस सोचे के एक ठन बात ताय जी हे जी, सोचेच के बात हे कि सही में एक झन सुर्पनखा बहिनी के नाव लेके पूरा रावण कुल विनाश हो गे, एके झन बहिनी के नाव ले। उही ल कथे भई खई कहिके, हे नी? महिला मन कथे नी, ये भई खई कहिके, त सबो झन नो हे भई खई, उही सुर्पनखा हरे भई खई, भई खई। सही त आय गा। अब आज विनाश नहीं होगे? का मिलिस बता न भई, काय मिलिस? ते पाय के कथों ये रामचरित मानस को सोचो और use in life in experiment, अइसे कथों। अपन जीवन में बिल्कुल प्रयोग करो, उपयोग करो, तभे ये रामायण ह सार हे। नहीं तिहां ले अई बने किहिस या, बने किहिस या, काली बर भुला गे, हे नी? काय बने किहिस, कोन जनी दई, हे नी? फेर का मतलब के अतेक हर साल खर्चा करथे, अतेक मंडप सजाथे, आप सब ल सुनही कहिके बलाथे। भक्ति घरो में हो सकथे गा, ओमे कोई शक के बात नहीं हे, नी होय वाला बात नहीं हे, भक्ति घरो में हो सकथे। पर एके झन ते आमरण अनशन में बइठबे ना, तेमे गवर्नमेंट ह देरी से सुनथे। काबर एके झन बइठे हस, सुखात परे हस, मर, हे नी? अउ कहूँ पूरा शिक्षा कर्मी बइठ जाय दल के दल, त ओमे गवर्नमेंट ल जल्दी ओकर कान भरथे। तइसने समूह के रूप में अगर भगवान ल प्रार्थना किया जाय, "हे राम," अइसे कहिके त काय होगे ददा कहिके सट ले आथे, हे नी? अब एके झन, "हे राम," अब कइसे कबे, तब वो, "जाऊंगा तेरे जैसे जैसे," बहुत अइसे होथे। हे नी? सब तो बैठे हैं भाई, क्या करूंगा? ते पाय के आयोजन ल करवाथे गा, नहीं त अतेक इमरजेंसी नहीं रहिस हे। ये सोचेच बर हे, जीवन में उतारेच बर हे। त मोर के एक मतलब अतकी चकन के झगरा हे, हे नी? अब ये झगरा हा विनाश करके धर दिस। एक झन आदमी हा मंदरस ल खाइस गा, त मंदरस ल खाइस त दू बूंद मंदरस चुही गे। तेला खाय बर अबड़ अकन चांटी मन दौड़िस जी। वो चांटी ल खाय बर एक ठन टेटका आइस। वो टेटका ल खाय बर एक ठन बिलई आइस। अउ एक ठन बिलई ल खाय बर दू ठन कुकुर दौड़िस। Your honour, point note किया जाए। एक ठन बिलई ल खाय बर दू ठन कुकुर दौड़िस, अउ दूनों कुकुर बड़े-बड़े गौ घर के कुकुर। दूनों कुकुर म मच गे झगरा, चाबिक चाबा, हाव ही कहिके। दूनों कुकुर घायल होके अपन अपन मालिक घर गिस, पूछिस, "कोन मारिस रे मोर कुकुर ला?" "फलाना घर के कुकुर तोर कुकुर ला चाबिस मालिक," कहत हे। वो कहत, "फलाना घर के कुकुर तोर कुकुर ला चाबिस मालिक।" मच गे दूनों गौंटिया म झगरा। हव, अउ झगरा अतका दूर ले चल दिस, बात छुरी चाकू तक आ गे। अउ छुरी चाकू तक का आइस, एक झन गौंटिया के मर्डर हो गे, एक झन ल 20 साल के सजा हो गे। झगरा का के? दू बूंद मंदरस के। कितना विनाश हे ते पाय के, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। काम बिगाड़ो अपना जग में होत हंसाए, जग में होत हंसाए, चित में चैन ना पाए। अउ आज युद्ध होवत हे धर्म अउ अधर्म के बीच, राम अउ रावण के बीच, राम अउ रावण के बीच, धर्म अउ अधर्म के बीच झगरा होत हे। झगरा में लक्ष्मण ला शक्ति बाण पर गे हे। होथे, अब मारी पीटा होत हस नहीं, त ते कतको ताकतवर रह, अउ तोर ले लड़इया ह भले नानचिन रह, अउ नहीं ते हमर उमरी के माड़ी वाड़ी ल फड़ा फिड़े का झापड़ उहू दे दिही, हव, तिही नहीं मार सकस, उहू एको घाव मारी दिही। तइसने लक्ष्मण ल घलो के घाव मार पर गे, समझ। कोन मार दिस? शक्ति बाण मार पर गे हे। मेघनाथ के द्वारा भेजिस संजीवनी बूटी बर। कोन? सुसैन बैद कर गिस। सुसैन बैद आइस, कथे कि मोर कर तो दवाई बूटी नइ हे गा। अब दवाई एकर मिलही त कहाँ? द्रोणागिरी पर्वत में मिलही। अउ फेर द्रोणागिरी पर्वत हनुमान जी ल भेजे हे, अउ तत्काल रावण हा काल नेमी कर चल दिस कि ये हा लक्ष्मण हा जिये ल मत सके, 24 घंटा के अंदर ये उहाँ ले वापस मत हो सके, संजीवनी ल मत लान सके। अउ काबर एकर मियाद ह सिर्फ 24 घंटा हे, ओकर बाद एकर मरना निश्चित हे। इही प्रसंग काल नेमी कर गे हे, अउ काल नेमी रावण ल समझाथे। अब अइसे तइसे कबे ना त रामचरित मानस में 14 झन 17 बार ले रावण ला समझाइस कि ते मान जा रावण, पर रावण नी मानिस। सियावर रामचंद्र की जय। इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो। अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नागर निकट हो। जब प्राण तन से निकले, तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया, तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, हे राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हिरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला हिरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया, तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, हे राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हिरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला हिरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। तोर बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। तोर बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हिरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला किरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। मोर चिंता झन करबे, दिने पुरे मा आहूं। चरण के धूरा ल माथ नवाहूं, दाई सेवा बजाहूं। चरण के धूरा ल माथ नवाहूं, दाई सेवा बजाहूं। मोर चिंता झन करबे, दिने पुरे मा आहूं। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। हे राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला किरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला किरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। हे राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला किरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला किरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला किरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला किरना, प्रभु तोर बिना होगे सुन्ना। सियापति रामचंद्र की जय। रावण ल कालनेमि समझाइस, ते मान जा गा, हे नी? ते आगी ल धर डरे जी, जर जबे, मर जबे, अइसे कहिके। पर कथे ना, विनाश काले विपरीत बुद्धि। जब आदमी के विनाश के समय आथे ना, तहन दिमाग उल्टा हो जाथे। कथे, छानी बेंदरा काल आय, छानी कूद के मरे। बेंदरा काल आय, छानी कूद के मरे। बस उसने रावण के हाल होइस। मूर्खेषु उपदेशनम प्रकोपाय न शांतये पयोपानम भुजंगानाम केवलम विषवर्धनम। अब समझइया समझात भर ले समझाथे, नइ समझही तेला कइसे करही, वो मरही नहीं त कइसे करही? गरी के चारा घलो खा, मछरी ल समझाथे। जब गरिहार हा अइसे फेंकथे नहीं चारा ल कूद के, त ओला मछरी ठोनके बर आथे। अउ ठोनके बर आथे त चारा कथे मछरी ला, "ए मछरी, मोर तन ले कहूँ सुन ले गा, तहन मोला खा लेबे।" देख मछरी, मैं मरेंव तोर बर रे बइरी, हे नी? ते नी रते ना त मोला ये कांटा में नी कूदतिस, त मैं मरेंव तोर बर, अउ ते झन मर मोर बर, मोला खाए बर ते मत मर। अउ कहूँ ते मरे मोर बर, मोला कहूँ खाए बर ते मरे, त ऊपर बइठे तोर बर अइसे। जे मछरी ह मान जथे ना, तेला कथे गरिहार ह, "ठोनकिस जी फेर कइसे नी फंसिस अइसे?" ठोनक भर दिस अइसे कहिके। अउ जे नी माने ते ह मछरी ह हबाक ले चाब देथे, अउ कांटा म फंस के ऊपर में झिका जथे, मही म वइरा जथे, ना? तब हर के बर जेला उही पाय कथे मानो गा, हव, तुमन मानव अस ते मानव, पर कहाँ मानथे कोनो, हमन तो सब दानव च अन। अउ दानव के न काम हे नी मानना, मानव के काम हे मानना, तिहां ले त नी माने आदमी। हैं? शराब में लिखाय रथे, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है, आदमी ओला जादा पीथे। गुड़ाखू म लिखाय रथे, घसना प्रसाधन सामग्री नहीं है, ओला घसत हे। सितार में लिखाय हे, मत खाव, खावत हे, हे नी? न? जेला मत खाव, मत घसो, मत पियो कहाथे, खावत हे, पियत हे, घसत हे। अउ जेला कथे आदमी रामायण सुनना स्वास्थ्य के लिए लाभदायक है, नी सुने। मैं त कभू कभू तुलसीदास जी खोजथों जाके, गांव गांव में इसने जाथों त, काश रामायण में भी लिख देतिस कि रामायण सुनना स्वास्थ्य के लिए हानिकारक है, ते आदमी ज्यादा सुनतिस अइसे कहिके। न? जेला मत कर कबे तिही ल करथे। तइसने रावण ले मत धर गा, मत हे कर जी, बिकट समझाइस गा। माने तब, अब वो तो का कथे नी, आज अइसे खंचका खनत हे, लक्ष्मण मर जाय। वाह, वाह। त जाते हुई कर रोक देबे हनुमान ला। त कथे नी, पर बर खांचा खने त अपन उही खांचा म बोजाय। दूसरा बर खांचा खनबे तहू वो खंचका में ते पहिली मरबे, ये निश्चित हे। ये शास्त्र के प्रमाण हे। अउ वास्तव में रावण ह खांचा खनिस ना, आखिर मर गे। आज कालनेमि ल कहाथे, जा उतर रोक दे, नी त हनुमान ल उतन मार डरबे। हैं? वो सजीवनी बूटी मत लान सके। पर कथे ना, अरे तिही छनई ह संसार में सबो के पारी आथे, पर बर खंचका मत खन, नी ते झपा जबे। एक घांव हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ये चारों ठन, चारों किसम, चारों वेराइटी के आदमी मन ह पूरा नहाकत रहय एके ठन डोंगा म बइठ के। अब आधा नंदिया म गे रिहिस हे, डोंगा ह वस तूफान आइस, डोंगा डगमग, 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 डगमग होय ल धरिस जी। तभे ददा मर जबो, नी बांचन, हे ददा मर जबो, अइसे कहाथे त। अब भगवान के सुरता आइस कि अब हमन ल कोन बचाही, डोंगा पलटही अउ हमन बोहा के मरबो, अइसे रिहिस हे। तब मुसलमान चिल्लाइस, "या अल्लाह," अइसे कहिके। अल्लाह आइस अउ मुसलमान ल बचा के लेग गे, धर के लेग गे। ईसाई चिल्लाइस, "या ईसा मसीह, या गॉड," अइसे कहिके। ईसा मसीह आइस, ओला धर के लेग गे। अब नानक देव चिल्लाइस सिख ह, "हे गुरुदेव, बचा, मैं मर जात ददा, नी बांचों तइसे लागथे," अइसे कहिके, हे नी, "डोंगा पलटने वाला हे," अइसे कहिके। गुरु नानक देव आइस, वो धर के लेग गे। अब हिंदू बांच गे एके झन, अब ओकरो प्राण अबक तबक अब छूटने वाला हे, डोंगा पलटने वाला हे, त कथे, "अब मैं कोन भगवान ला चिल्लांव ददा, हमर में कई वेराइटी के भगवान हे नी, हे नी? कृष्ण ल चिल्लांव, शंकर ल चिल्लांव, राम ल चिल्लांव, ओम शांति वाली ल चिल्लांव, गायत्री माता चिल्लांव।" तब ओकर दिमाग में सुरता आइस कि गणेश जी ल क्यों न चिल्लाया जाए, काबर ओकर में जरूर कुछ न कुछ बात हे, तभे ओकर पहिली पूजा होथे। अइसे कि गणेश भगवान ल चिल्लाइस गा, "हे गजानन स्वामी, आ मोल बचा ले स्वामी," अइसे कहिके। गणेश भगवान जइसे ही आइस ओकर करा अउ नाचे के शुरू करिस, "लागे रहिथे दीवाना की," अउ नाचे के शुरू करिस। हिंदू के, "मैं तोल बचाही कथों प्रभु, त ते आवत हस अउ नाचत हस।" त गणेश भगवान कथे, "मोला ठंडा करे के बेर ते कइसे गाना गा के नाचथस बेटा, हे नी? आज मैं तोला ठंडा करे ला आय हों, ते पाय मैं नाचत हों।" अरे त सब के पारी आथे, पर मत खन कथे गा। तइसने आज राम के पारी नइ हे, लक्ष्मण के पारी नइ हे, बल्कि वास्तव में रावण के पारी हे। अउ रावण ल कालनेमि समझात हे, पर कथे ना, जेन ल कहीं चीज के नशा छा जाए, अहंकार के नशा हो जाए, धन के नशा हो जाए, इज्जत के नशा हो जाए, पद के नशा हो जाए, है ना, ज्ञान के नशा हो जाए, तब ओला तहन अउ संसार में कुछ ऊपर नीचे खाल्हे क्या है, अंदर क्या है, बाहर क्या है, ये कुछ दिखाई नहीं दे। उसने होथे, बिना अक्कल के कुकरी ला तेहा गोधनी ले ढील दे बिहना, त सांझ कुन बर फेर चर के आ जाथे गोधनी में ना। पर ते कोनो आदमी ला एक अद्धी पिया के ढील दे, ओला ये पता नहीं रहय कि मोर घर में सुते हों दादा, है नी, धुन कोनो घर नाली में सुते हों कहिके। ओला ये पता नहीं रहय कि ओकर माँ मोर मुहूँ ल पोंछत हे, धुन कोनो कुकुर मोर मुहूँ ल चाटत हे। ये होथे नशा। वास्तव में नशा में एक प्रभाव हे। अउ जइसने अहंकार के नशा जब रावण ल छइस ना, त सिर्फ कहय, "I am Trilok विजेता रावण," अइसे कहिथे। "मैं त्रिलोक के विजेता रावण हूँ, सिर्फ मैं, मैं, मैं रावण," अइसे कहिथे। हैं? अब आजी में ओला घमंड करे भाई उसने, काबर वो त्रिलोक के विजेता रावण रहिस हे। हैं? ओला हम गारी देथन, रावण अबड़ घमंडी रहिस गा। त हम तो अपन एक ठन पंच के वार्ड पद, माने एक ठन वार्ड पंच पद ला जीते रथन, घमंड करथन, "I am पंच" कहिके। ओ हो हो। मतलब का दू चार घर ला मंद पिया के ओट ला पाए हस, धुन मिक्सचर ला बांट के ओट ला पाए हस। तब ओकर बर तो स्वाभाविक हे, अउ हो जाता है, अहंकार हो ही जाता है। अब प्रिंसिपल हे तेला नहीं होही? कि सबसे ज्यादा बड़े पद में मैं हूँ हाई स्कूल में, हे नी? प्रधानमंत्री ल कइसे नहीं होही कि I am प्रधानमंत्री, नहीं? हाई स्कूल के मास्टर ला कइसे नहीं, I am UDT lecturer, collector ला, मिनिस्टर ला, पद ला, बड़े बड़े धनवान ला, गुणवान ला होताच हे। और अहंकार का ये अक्सर प्रभाव है, अहंकार कभी झुकना पसंद नहीं करता। अहंकार कभी झुकना पसंद नहीं करता, ये बिल्कुल। और जो नहीं झुकता वो एक दिन टूट जाता है, जो नहीं झुकता वो एक दिन टूट जाता है। जे खांधी ह लबक जही ना, ते खांधी ह नी टूटे, अउ जे खांधी ह नी लबको कथे ना, जोर से ताकत करबे त रट ले टूट जथे। तइसने रावण रूपी अहंकार घलोक एक दिन टूट जथे। अउ फिर ये संसार में सबो ल टूटनाच हे न, सब ल टूटनाच हे। मगर ओकर कोशिश ल देख, मैं देखथों गा, कितना प्रतापी रिहिस रावण, जेकर बर भगवान राम पैदा होइस। आज पैदा हो हे कहाँ? नगरी में। आज रामनवमी हे, आज एक दिन ओकर बर्थडे मनात हन हमन, हैप्पी बर्थडे you Ram, अइसे, हे ना? अभी नहीं मनाए हन का? टेंगना मना काहे नहीं हे, कहात हन, happy birthday you Ram, happy birthday you, मनात हन हमन, हैं? आज मनात हन भाई। अउ उही ल मैं सोचथों, कितना प्रतापी रावण, जेकर बर राम पैदा होइस, हैं? अउ कहाँ गिस? मैं कभू कभू सोचथों गा, ये कौन सा क्वालिटी पाप हे, जेकर इतिहास गवाह हे, रामचरित मानस गवाह हे कि रावण पापी था, चोट्टा था, पर काकर हाथ में होइस ओकर उद्धार ह? राम के हाथ। कहाँ गिस? बैकुंठ। हिरण्यकश्यप अहंकारी था, पापी था, चंडाल था, दुष्कर्मी था, काकर हाथ में होइस उद्धार? नरसिंह भगवान। कहाँ गिस? बैकुंठ। कंस, काकर हाथ में होइस? कृष्ण। कहाँ गिस? बैकुंठ। तो वो कौन सा क्वालिटी पाप हे जी? पापो करना, बैकुंठ जाना। अउ हमर कौन सा क्वालिटी पाप हे कथों मैं? हमर मन के उद्धार कामे होथे? मलेरिया, टाइफाइड, कैंसर, पेराडोरी, डेमोक्रान। सोचो भाई, तब वो रावण बड़े, त हमर रावण बड़े मौसी, कथों मैं, बता। ऐसा तो है, त रावण अहंकार के प्रतीक हे। अउ रावण अहंकार आज जब कालनेमि के बात ल सुनिस ना, तो ओकर दिमाग खराब हो गे। ते मोला समझाबे, हे नी? ते मोला समझाबे, संसार ल मैं समझावत तेला, हैं? संसार ल मैं समझात, ते मोला समझाबे, जाना हे जा, नहीं तोला मार डारहूं। जब किहिस ना, ते कालनेमि कथे, अरे तोर पापी के हाथ मरे के सेती में क्यों न मैं रामदूत अतुलित बलधाम के, मने हनुमंत लाल महाराज के हाथे मरों, ताकि महूं बैकुंठ जांव। सियावर रामचंद्र की जय। पल भर जिनगी, पल भर जिनगी, पानी के फोटका नारी, पल भर जिनगी, पानी के फोटका नारी, पल भर जिनगी। सियापति रामचंद्र की जय। वास्तव में रावण ह कबे ना ते धोखा खा गे गा। हौ, जोर से धोखा खा गे। वो नी जानन पाइस कि राम के क्षमता कतका हे, राम में पावर कितना है, राम में शक्ति कितना है, राम के कैपेसिटी कितना है, राम में कितना फ्रीक्वेंसी है, एला बिल्कुल नी जान पाइस। अउ वास्तव में अउ धोखा खा गे, वो तो ततकीच में धोखा हो गे ना कि राम ईश्वर है, अगर ईश्वर है तो मेरे को मार नहीं सकता, वरदान पाया हूँ, और अगर ईश्वर नहीं है, मनुष्य है, तो उसको तो मैं मार दूंगा। बस, अतकी में धोखा खा गे। ओकर दिमाग में चकरा गे, आउट ऑफ माइंड हो गे कि राम ईश्वर है कि नहीं है, है कि नहीं है। भगवान रोय नहीं, तहन उहाँ त इंटरनेट फिट रहय, वायरलेस फिट रहय। भगवान रोय तहन कहय, तुरंत फोन होय, "वो तो राम ह रोवत हे गा," अइसे कहिके। रावण ला कहय तहन, रावण मूर्ख है राम, अइसे कहय। उहाँ ले बाली ल मार दिस कि, "हैं? बाली ल मार दिस?" अइसे कथे फेर। "भगवान हे का जी?" अइसे कहे, ओकर दिमाग फेर उसा जाय। "भगवान हे का जी, बाली ल मार दिस?" अइसे कहिके। फेर एक के कनिक होय तहन फेर रोय ल धरे। "वाह, वो बेंदरा भलवा ल पूछत जी?" अइसे कहिके। "मूर्ख हे राम," अइसे कहे फेर। एक के कन होय तहन, "वाह, समुद्र ल पुलिया बांध दिस भइया," अइसे किहिस रावण ल नहीं। "हैं? भगवान हे का जी?" बस पूछनेच में ओकर दिमाग खराब होगे। अब वास्तव में नी जान पाइस कि राम है कौन। जिसको शेष गणेश महेश दिनेश सुरेश अउ जाहि निरंतर गावे, जाहि अनादि अनंत अखंड अछेद अभेद सुभेद बतावे, अउ नारद से शुक व्यास रटे पजिहारे तहु पुनि पार न पावे। ते काला हम ते अउ जानबो बता ना, जेल कोनो नी जानिस तेल हम ते जानबो गा। अब वास्तव में जे जानहीच नहीं ते तानहीच काला, हैं? काला जाने बता ना। हमर गांव के दू झन कमाए खाए बर इलाहाबाद गे रहय, उत्तर प्रदेश। त लाखड़ी भाजी ल टोर के धरे रिहिस हे, जाबो दई तहन बने चुटुक ले रांधबो, बड़ मिठाथे कहिके। अब गिस अउ पहुंचिस तहन सांझ होइस तहन लाखड़ी भाजी ल बने चुनुन चानन, चुनुन चानन बनिहारी रांधत रिहिस हे। ततकीच बेर ईंटा ठेकादार सेठ आइस अउ पूछिस, "क्या सब्जी पका रही हो बाई?" अइसे कहिके। त वो कथे, "लाखड़ी भाजी रांधत हों सेठ," अइसे कहिके। "त क्या होता है लाखड़ी भाजी?" अइसे कथे। त वो कहिस, "तिंवरा भाजी।" "त क्या होता है तिंवरा भाजी?" अइसे कथे। त उही कन्नी मारे रहिस तेकर डेटका मेटका मन बांचे रहिस हे गोकनी। तेल देखा के कथे, "ये दे ल कथे सेठ, हमर कोती लाखड़ी भाजी," अइसे कहिके। ओला देखिस तहन इलाहाबाद वाला सेठ ह कन भड़क गे गा, खिसिया दिस। "छत्तीसगढ़ के लोग जानवर हो क्या, पशु क्या? आलू वालू नहीं मिल सकता क्या? गोभी नहीं खा सकती, मटर नहीं खा सकती, चना नहीं खा सकती, घास वास को खा रही हो?" अइसे कहिके। काबर लाखड़ी भाजी डेटका मेटका घास असन दिखथे। बनिहारिन गे रिहिस तेकर दिमाग खराब होगे। अभी एक तो आए के दिन नी होय हे, आए हंव आनी बानी के मोला पशु जानवर कबे, हुर्रा, अइसे कहिके हमन कहिन खान के उहू गारी दे दिस। काय गारी जानथो? हमर छत्तीसगढ़ में एक ठन गारी प्रचलित हे, जेल महिला मन विशेष उपयोग करथे, रोगहा। ओकर दिमाग खराब होइस तहन कहि दिस गा, "ए रोगहा हमला कइसे जानवर कथे दई?" अइसे कहिके। त सेठ कथे, "क्या होता है रोगहा?" अइसे किहिस। त ये दई नी जानिस वो, बने बनिस अइसे कहिके। वो बनिहारिन ह, "नहीं सेठ, हमर कोती तुंहर असन पइसा वाला ला, बड़े-बड़े धनवान ला, मंडल ला, गौंटिया रोगहा कथे," अइसे कहिके। त सेठ ह कहय, "त आप लोग कृपा से त मैं बहुत बड़ रोगहा हूँ," अइसे कहिके। अरे सेठ को क्या पता, what is दिस रोगहा, है ना? अब हमरो मन के पिवरा गे, तइसने रावण ला पता नहीं चलिस कि राम में कितना क्षमता है, राम में कितना पावर है। अब आज हमर मन का टाइम नहीं है, टाइम के अभाव है, का करबो, कहे बर तो बहुत जी चाहथे, पर हमर मन कर वक्त नहीं है। भजन के बाद मंच से विदा हो जबो। एक ओड़िया भजन सुनाबो, चूंकि हमन उड़ीसा बॉर्डर के हन, राम के भजन ला। सियावर रामचंद्र की जय। तो मोहन की बंसी बजी वृंदावन की घाट में। घाट में। तो मोहन की बंसी बजी वृंदावन की घाट में। कैसा जादू डाला हे कन्हैया ये मुरली की राग में। तो तेरी मुरली की धुन सुन सुन के मैं तो हो गई बावरिया। बावरिया। जिया मोरी नहीं माने देखे बिना सावरिया। सावरिया। गंगा बढ़िया गोदावरी, तीरथ बढ़िया धाम, अवध्या बढ़िया काशी, हे कृष्ण बढ़िया राम। बोल आनंद कंद भगवान की जय। जय। এতে সুন্দর রাখি আছে রাম দুয়ারো, এতে সুন্দর রাখি আছে রাম দুয়ারো। বন্ধু রাম গুণী গাইলো, তবলা পিঠে জোগাড় করো। হরি কথা শুনাইলো, জলদি জলদি শুরু করো। বন্ধু রাম গুণী গাইলো, তবলা পিঠে জোগাড় করো। হরি কথা শুনাইলো, জলদি জলদি শুরু করো। এতে সুন্দর রাখি আছে রাম দুয়ারো, এতে সুন্দর রাখি আছে রাম দুয়ারো। বন্ধু রাম গুণী গাইলো, তবলা পিঠে জোগাড় করো। হরি কথা শুনাইলো, জলদি জলদি শুরু করো। গুনবে কে আরে? নাই গুনবে। মনে মনে শুনিলিহং হরি কথা চর্চা, বেকার কায় করতে পয়সা পতর খরচা। মনে মনে শুনিলিহং হরি কথা চর্চা, বেকার কায় করতে পয়সা পতর খরচা। মোর কথা কে ধর গা ধর, ধর গা ধর। হয় গো, সতা শোনাই দে। আরে দম ধর, দম ধর, দম ধর। বন্ধু রাম গুণী গাইলো, তবলা পিটি জোগাড় করো। আরে কথা শোনাইলো, জলদি জলদি শুরু করো। वापिस घोड़ोती बंधु रे, दिनो दिनो भरुछे दुनिया। सत्य के। एक दिन आई जीबा गो, नहीं पारी बाबैगा दुनिया। वापिस घड़ोती बंधु रे, दिन दिन भरुछे दुनिया। अले चौकान। एक दिन आई जीबा गो, नहीं पारी बाबैगा दुनिया। तर तर मोरी जीबा, माटी ती सोरी जीबा, यम कर दूत मने गुटगुट्टा ठोकी दीबा। ओई माँ। तोमे बुझलु के? नहीं बुझबा। तोमे जानतु के आरे? नहीं जानबा। तोमे बुझलु के? नहीं बुझबा। तोमे जानतु के आरे? नहीं जानबा। मुनि मुनि सुनिलिहं हरि कथा चर्चा, बेकार काय करुथे पैसा पतर खर्चा। मुनि मुनि सुनिलिहं हरि कथा चर्चा, बेकार काय करुथे पैसा पतर खर्चा। मोर कथा के धर ग धर, धर ग धर। हे मारे, सोता बुझाय दे गो। अरे दम धर, दम धर, दम धर। बंधु राम गुनी गाइलो, तबला पेटी जुगाड़ करो। अरे थोड़ा सुनाइलो, जल्दी जल्दी शुरू करो। इते सुंदर रखी आछे राम दुआरो, इते सुंदर रखी आछे राम दुआरो। बंधु राम गुनी गाइलो, तबला पेटी जुगाड़ करो। हरि कथा सुनाइलो, जल्दी जल्दी शुरू करो। बंधु राम गुनी गाइलो, तबला पेटी जुगाड़ करो। हरि कथा सुनाइलो, जल्दी जल्दी शुरू करो। भजन सुनबे के? नहीं सुनबे। मन में गुनबे के अरे? नहीं गुनबे। भजन सुनबे के? नहीं सुनबे, नहीं सुनबे, नहीं सुनबे गो, सोते नहीं सुनबे। अरे सुन रे, सुन रे, सुन रे, गोटेक सुन रे। सियापति रामचंद्र की जय। हेलो, बहुत बहुत धन्यवाद स्वर्धारा मानस परिवार उनवा छुरा जिला रायपुर के सदस्य मित्रों का, जिन्होंने अपना अमूल्य समय इस ज्ञान मंच को प्रदान किया। अभी आपने देखा भी, सुना भी, राम कथा के मंच पर।